जोहार संगवारी हो, मैं हनों प्रीति उइके, आप मन के स्वागत करथों मोर यूट्यूब चैनल कोरबा वाली नोनी में। तो संगी हो, आज मैं अपन दूसर ब्लॉग बर आए हूँ दमऊ दहरा। दमऊ दहरा छत्तीसगढ़ के सक्ती जिला में पड़थे। ए दमऊ दहरा हा गुंजी गांव के पास में हवे। एहर एक धार्मिक अउ प्राचीन स्थल भी है और यहाँ पिकनिक स्पॉट घलो है। तो संगवारी हो, जब भी आप मन यहाँ इहा, तो आप मन ला कछु चीज के कमी नहीं होवय। तो संगी हो, यहाँ एक ऐतिहासिक शिलालेख हवे, जेला आज तक कोई पढ़े नहीं सके हे। मैं आज आप मन ला वो शिलालेख ला दिखाए के कोशिश करहूँ, तो बने रहू मोर साथ मोर वीडियो में। केतका कहिस सीढ़ी, केतका है? 308 सीढ़ी। अउ संगे संग इहाँ के ऐतिहासिक कहानी ला भी मैं बताए के कोशिश करहूँ। जैसे कि इहाँ बताए जाथे कि इहाँ के कुंड में अतका संपत्ति है कि 2.5 दिन में कतको खर्च करो, कभी खत्म नहीं होवे। हर सूर्य ग्रहण के दिन साधु महाराज जी मन एक साथ इकट्ठा काबर होथे? सक्ती के राजा रहिन, राजा बहादुर लीलाधर सिंह जी के का कहानी रहिसे, ओहू ला मैं आप मन ला बताए के कोशिश करहूँ। तो बने रहो मोर वीडियो में। तो संगी हो, हमन आगे हन ओ पहाड़ ऊपर, मंदिर हे तिहाँ ला, अउ इहाँ ला हमन ला मिले हे पुजारी जी। तो हमन ओखर से पूछबो कि इहाँ मंदिर के स्थापना कैसे होइस, माता इहाँ विराजमान कैसे में होइस? अच्छा, तो ये जो माता है ना, पहले हमारे यहाँ मंदिर में खाली एमा पूजा होत रहिसे, दमऊ धार में। दमऊ धार। ओकरा जो धार चल, दहरा लिखा है ना नीचे में, हाँ। दहरा है, पानी है, हाँ। वही ला कथन दहरा हमन। तो वही लिखा है, वही करा जो उहें रहिसे। ओकर बाद में माता दाई के मन नहीं आइस, तो यहीं आइस। अच्छा, उहाँ नीचे ले फिर ओह ऊपर आ गए। हाँ, तो पहले माता दाई हा पानी अंदर में रहिसे, तो हमारे यहाँ एक झन बैगा रहिसे। हाँ। तो बैगा ह ना पूजा करे जावे पानी के अंदर ला। हाँ, पानी के अंदर ला पूजा करे जाए और रोज आवे नरियल फोड़े जाए। तो वो जाए पानी किनारे में ना, तो ओला रास्ता छोड़ दे पानी ह। यानी पानी ले ऊपर रास्ता निकले। सूखा हम बीच पानी, हाँ, छोड़ दे। छोड़ दे। अब बीच पानी, अगल बगल पानी में रहे, हाँ। बीच सूखा, अंदर में मंदिर है, मस्त मंदिर, सोने सोन के मंदिर, ओकरे तो देखे आथे इहाँ ला बाहर के मन। अच्छा, अभी भी हवे? हाँ, तो कहाँ जाही मंदिर ह? तोला बतात हँव ना भाई। त ओ बैगा ह रोज पूजा पाठ करे जाए और नरियल तोड़ के आवे, अंदर घुस जाए ह। हाँ। पानी फट जावे। त घुसे और रोज नरियल उरियल फोरे, भगवान ला, देवी दाई ला पूजा पाठ करके भोग लगावे। अब भोग लगा के वह आ जावे घर। हाँ। अब एक दिन के दिन में गिस, अब नरियल फोरिस, बढ़िया मजा के पूजा पाठ करिस, भोग लगाइस दे माता मन ला। अब आधा रास्ता में आ गिस ओह। आधा रास्ता में आए के बाद वह छुरी ला ओह भुला गिस, भुला गिस उही अंदर में। मंदिर अंदर। हाँ, वही फेंका रिहिस हे, ओकरे बर गे रिहिस, छुरी बर ओहा, हाँ। ओकरे बर गे रिहिस हे, ओ बैगा ह। त गिस ना, त सब माता दाई मन बैठ के भोग लगे रहिस, तेला खात पियत रहिन। अच्छा। खात पियत रहिन, ती घनी हे पहुँच गे। त देखिन त कुछ नाराज हो गिन बैगा पर कि अभी ते काबर आ गे हे। त कहिन कि छुरी ले हे आ दाई, इसे कहिस। त अरे, का ले जाते छुरी ला, कहिस, का ले जाते छुरी ला, आज के बात थोरे, आखिर रोज आत हे। त चुप परे, उत्तर नहीं पाइस कुछ। हाँ। त हाँ ले, आज ले मत आबे कहिस, तोर छुरी ला हमन फेंकत हन कहिस, यह छुरी ह जे मेर गड़ही कहिस, ओही मेर तें पूजा पाठ करबे कहिस। उहें ले फेंकिस छुरी ला पानी के अंदर ले, त इही मंदिर के अंदर में, ओघन खुल्ला रहिसे, नहीं रहिस मंदिर उंदिर, मंदिर नहीं बने रहिस। कुछु नहीं रहिसे। त ई करा के गड़िस, बैगा ला कहिस, सपना दिस, फलाना जगह में है छुरी है, तो ओई करा जा पूजा करबे, यहाँ मत आबे आज ले कहिस, पूरा बंद है कहिस। ओही दिन ले ए करा जो पूजा पाठ ह, ई करा होथे, अउ उहाँ के कपाट ह बंद हो गे। उहाँ के जो रास्ता रहिस, रास्ता बंद हो गे। बंद, खुला हे, अभी ले खुला हे। खुला हे? हाँ, खुला हे। त ओही दिन ले ओकरा बंद होइस हे, ई करा पूजा पाठ होत हे, अउ ई करा सब झन पूजा करत हे, अउ उहाँ कपाट में कोनो जा नहीं सके। अउ जो इहाँ के जो कुछु कहीं हे, हाँ, चीज बस पखरा में लिख दे हे, ओला कथे शिला लिखा। अच्छा, जो नीचे में शिला लेख हवे। हाँ, सुने होबे। हाँ। ओला देख देख के आथे मोबाइल ले पूरा ओतका धर भर के मन। हैं? मोबाइल ले देख देख के, आजकल सब कर मोबाइल के ए हे का? हाँ, तुहू मन धर के आए हे, ये टाइप के। हाँ, ओकरे जो है, उसने सब मोबाइल ले देख देख के घर ले देखत हे, तहाँ ले ओही मा रेंगत रेंगत तब सब आत हे। त ओ कपाट अब बंद हो गिस हे, अब ई करा पूजा होथे, जो किसी चीज बस हे, तेला पखरा में लिख दे हे दई ह, जेकर शक्ति होही, भक्ति होही, तेहा ओला पढ़ जाही। पूरा संसार भर के 2.5 दिन के खर्चा हे। अभी कोनो करा नहीं, हाँ, संसार भर के। यानी जो कोनो करा नहीं पास। जो कहानी बने हवे, हाँ, वो ह सही में सही हे, हाँ। लेकिन ओला सुलझाए सकही तब सही में। अभी कोन एला सकही? हाँ, त अभी तक कोई नहीं ओकर सके। ओकर कोनो नहीं हे। ओहा कोनो दिन मा ये आज नहीं काल ओहा होही, कपाट खुलही। अच्छा। अब हमन इहाँ के बइगा अन पुरखौती, हाँ, पीढ़ी उतरत हे हमन मन के। अब इहाँ जो सूर्य ग्रहण के दिन साधु महाराज मन इकट्ठा होके एक अउ का चीज करथे शायद। ओ घनी सूर्य ग्रहण होथे, ग्रहण धरथे घनी का था। हाँ। ओ तो बड़ भीड़ रथे जी। इहाँ होथे वो सब। मेला कस रहता। तोर कातिक पुनिया में जगह नहीं पास, रेंगे के जगह नहीं पास, नया साल में रेंगे के जगह नहीं पास। ये दे अभी 15 दिन होइस हे, कम होइस हे। रोज मेला इहाँ, रोज मेला। ये जो टाप दिखत हे ऊपर में, वह मेला हे रोज। आई तो पखरा चढ़ चढ़ के आथे। अब मेला, मेला का ऊपर में लगथे मेला? नहीं, मेला नीचे में रथे, दमऊ में लगथे मेला। अच्छा, आदमी मन के। आदमी मन के, अब 500 आदमी चघही त कइसे दिखही वहाँ? ये पहाड़ हे, मइनसे च मइनसे नहीं दिखही। हाँ। हे, ओकरे कहाथे, मेला ला कस लग जाथे, ओती कर मइनसे रथे एमा। शक्ति के राजा के का कहानी रहिस हे? पहली रहिस हे शक्ति के राजा के कहानी, पहली आत रहिन हे पूजा पाठ करे हे, उहें ले, पहली जमाना अपन उहाँ ले घर ले, हाँ। तो मन इसने थोरे आए वा, मन अंदरे अंदर आए। तोर जमीन के थोरे रेंगे मन, तो अलग जगह हे रास्ता। हाँ, मन अंदरे अंदर आही, आए दे ऊपर में हे, अउ हे, ओकर जगह ऊपर में हे, उहें आवे, आए दे, इहाँ आवे, दमऊ में आवे। अतका ओमन के स्थापना हे, बैठे के जगह हे ओमन के, पूजा पाठ करे के। तो असली इहीं आवे। हाँ। सबसे पहली इहाँ पूजा पाठ करें, पूजा पाठ करके तहाँ ले भोंड़ी बिल कथन तिहाँ जावे, दमऊ जावे, ओती सीता माता हे, सीता माता, सीता बहाना कथन, ओती जावे, तहाँ ओकरा पूजा पाठ करके फिर हमन रायगढ़ ले आए। हाँ। उहाँ ले आवे और पूजा पाठ करके चल देवे जीवन। बस ओतके छे, वो जो शिला लेख में जो पखरा ला मारिस हे कहाथस गोली। हाँ। तो जो अइस ओहा पढ़ के देखिस, बोला, पढ़ के देखिस तो नहीं सकिस, ओकर दिमाग छरिया गे। तो गोली मार दी, तो गोली मारी तो अतका चौड़ा पत्थर हा गिर गे नीचे में, खलक ले। तो खलक ले गिर गे, हाँ, टूट के। तहाँ फिर ओकर सामने में लिखा गिस, उसने पखरेच में लिखा गिस, खटखटाऊ। लिखा गिस, तहाँ दोनों हाथ जोड़ी, तहाँ पूछी टांग के भागिस। अब कहे उसने तो। और टूटिस ओकर बाद तुरंत ओमे परगट फिर से लिखा गे। तुरंत लिखा जाथे, लिखा गिस ओहा। तो संगी हो, इहाँ के इतिहास ला मैं पुजारी जी के माध्यम से आप मन ला बताए के कोशिश करे हूँ। आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, ओला कमेंट करके जरूर बताहू। अइसने वीडियो देखे बर कोरबा वाली नोनी यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।